राना मांग बरकी मां बारा बारा दुखा के देबो या त बेटा के करन मग बरकी मां बारा बोरा दुखा देबो उगरा। आहो गोर तोरा लगिया मरार जी, करना हो का नाम हो बाबुआ। एगे कुछ ना है बना जो गोर लागने से। चरना हो का नाम हो कारिया, नाही बोली हो बेहाना हो बचाना। बेटा के जे ता संस्कार होई तो पोपी पुराना गरम के कारबो या त बेटा के नाम से के बरकी मां सात बाप के ऊ उपनई बहु उनरा। आहो मारिए जय मैना बाबुआ, कोट पुराना करम मदार जी, कोट पुराना करिया बाबुआ, मार जय मई हो बेटा के हो ए! के बरकी मां हाँ मरर जी। तू माने ला तैयार छी कि नहीं? मरर जी, हमरा से तो ई काज ना हेतै बेटा, बेटा के मुंह में मुक्ति देना। देखी कहै छियो सही सही। आज तोरे बेटा के नाम से देख ले कते माँ बहन सब बाबू भैया सब आयल छो। आज तोरा बेटा के 12 वर्ष बीत गेलो और जे आदमी के 12 वर्ष घर से गेला भए जाइए ओकरा नाम से 7 बार टूक बनावे छै बरकी मां, ध्यान से सुनिए। मरर जी। हे गे चौ नहीं मान भी देख ले कते मोटका लाठी छै, एक लाठी के दम नै छो। नहीं त जना जना कहै छियो जे रीति समाज में छै से कर। तोरा बेटा के नाम से 7 बार के हुक बनेबै, बुझै छी देखे? हाँ मरर जी। तोरा बेटा के क्रियाक्रम करबो, भोज भात लेबो। अच्छा ऐसे गप के छोड़, तोरा घर परिवार में और कुछ? मरर जी। हाँ। हमरा घर में हमरा पुतहुओ छै बेटा। हे बेला। ए हो एक बड़की मां, जब तोहर पुतोह छेबे केलो त तू एते गोर परिया किया करे छी? मरर जी। हाँ। तू एक बात जानै छो बेटा? की? हे हो पोपीपुर नंद ग्राम में ये ज्योति भक्तराज के परिवार धर्म पर चले वाला बेटा। हे हो संसार के कौन है लाड प्यार छै बाबू? अच्छा। जे हम अपना पुतोह के नहीं दिलिए बेटा। अच्छा जब तोहर पुतोह छेबे हे हो केलो मरर जी। है ना सुनी ने? हाँ। जब तोहर पुतोह छेबे केलो बड़की मां, जल्दी बजा ओकरा से बुझ समझ ले तो कहीं अपना दुआर माँ बहन सब बाबू भैया सब एलै। तोर जे स्वामी रह हमर बेटा के दाह संस्कार करेला, जल्दी बजा। और है ना सुन। हाँ। ओते समय नहीं छै, तू जे 1 घंटा से ते तू नाटक कर रहल छी उ नहीं हेतौ, जल्दी बोला तू पुतोह के। ठीक छै मरर जी, तू तो हमरा पुतोह के देखबो नहीं करलो बेटा। ना देखलियो तो ठीके ना। ठीक छै बैठो, हम बजा दै छियो। ठीक छै जल्दी बोला। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो, जल्दी से अइहा, जल्दी से अइहा, जल्दी से आबू ये दुलारिया, अपना ये दुआरिया। जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आया ए दुल्हनिया, माता के राजा दी। कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा दुल्हिया। या पानो हे बाना में। कते नींद सुताबै, कते नींद सुताबै, कते नींद सुताबै, कते नींद सुताबै, कते नींद सुतबै दुलही अपना ये मालिया। कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा हे दुलही। या पानो हे बाना में। अपना ये बाना में। या पानो हे बाना में। अपना ये बाना में। या पानो हे बाना में। बाना में। या पानो हे बाना। संत श्रोमणी श्रोता बंधो, 12 बरस पोपी नगरी में बीतल चल कही बाजन पोपी नगरी में लगल कई ऐसे कौन जरूरी माँ जी के हमर पड़ी गेली। के छो दुल्हन छो? बड़ा देर से आवाज लगाबई है से नहीं ते जाके देखै छी। अते चलिए आई। ए ऐसा बाजलो चलिए यो हयो देलिए। ए यो श्रोतायो समाज बाबा, ए ए चललो ये माँ आता जी ए ए ना आजादी आओ। अशोक जी एक चलिए एहो बाबू साहब, एहो चाची सासू माँ के नजदी नजदी। संत श्रोमणी श्रोता बंधो, माँ जी। हाँ दुल्हन। माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस पोपी नगरी में बीतले चलले माँ जी। हाँ। कहियो ये नया माज नहीं लगलियै। दुल्हन। हाँ। कौन मेक चेकर हो? हेलो, हे हे दुल्हन, आय पोपीपुर नंदग्राम के मरर अपना दरवाजा पहले है। दुल्हन, कल कह के माता जी तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ, से नहीं तो आय पोपीपुर हम अलिए घूमै ले, तो अपना पुतहु के दिखा दे माता जी। दुल्हन, तू जा, मरर बाबा के प्रणाम क्या लिहो, मरर बाबा जी कहता से हमरो कही हो दुल्हन। माँ जी। हाँ हे बेटी। 12 बरस से कहियो मरर व्यंजन के मुंह पर बोल लिए ने माँ जी। हे हे दुल्हन, कोई से लड़की बात नहीं करेगी दे पर हल। माँ जी, ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ हम जाइ छियै माँ जी। हे हे दुल्हन, एक बात तोरा कहै छियौ। हे हे, जहिने पोपीपुर नंदग्राम के बेटी पुतहु चलैया, तू वही न जइहो, प्रणाम क्या लिहो। ठीक छै माँ जी। ठीक छै, जा जा। अगे ननकी गे, एगे एगे, तहु या हेते। एगे दुल्हन के संग जो दरवाजा पर मरर बाबा एलैया। किया को भाग जेतै? एगे, तू जानै छही? नहीं रे दादी, बता ने तबे ने जानबै। एगे, मरर बाबा एलै, मरर बाबा के प्रणाम करा दिहो। मरर बाबा जे कहते से हमरो कही है दोनों टा मिल के। ठीक छै माँ, जाइ छी। ठीके छै, जल्दी जो। भैया, चललै दुलहिन अपनो दुआरिया चललै हो। भैया, चलल दुल्हन अपनो दुआरिया चलल हो। या एक कोस गेलै, कोस दोसर गेलै हो। भैया, एक कोसा गेलै, कोसा दोसर जाइ छै हो। भैया, जुमलै दुलहिन अपना हो दुआरिया जुमला हो। भैया। जाओ जाओ। ए हो भैया, दुल्हन एक कोसा जाइ जाइ, कोसा दोसरबा चलल हो। भैया, तेसर कोस दुलहिन आज जुमा गेल हो। ए हो भैया। जाओ जाओ। दुल्हन तेसर कोसा ए हो हो दुआरिया छै छै न हो। भैया, जुमलै दुलहिन अपना दुआरिया जुमल हो। ए हो भैया। भैया, जुमला दुल्हन अपनो दुआरिया अइलै हो। भैया, परल नजरिया मारल के ऊपर में परल हो। भैया, परल भैया के ऊपर नजरिया अइलै हो। प्रणाम मरर बाबा। खुश रहो। मरर बाबा। हाँ। 12 बरस मोती नगरी में बीत गए, कहियो कोई मरर व्यंजन हमरा दरवाजा नहीं एलो। 12 बरस में तो ठीक है, यहाँ के द्वार पे लिए देखा है। कौन गलती अइया भागिन से भेलई हो? मरर बाबा, हाँ। इस संसार में एक पति नहीं रहे के कारण भगवान दुनिया में कुछ नहीं छे। हे दुल्हीन। हाँ मरर बाबा। अच्छा ये कहू, यहाँ के स्वामी के कते दिन भेले के बन जाना? मरार जी, हाँ। स्वामी के बन चली जाए 12 बरस में 10 रोज कमी है मरर बाबा। एहो बाप। ए यहो। ए काल कह की जय काठ के काटल ये वह काठ बनाते हो बाप, सौस पुतो पुतो सौस एके बेला के बेलल छी। हे ने सुना ना। ए हो, हमें पूछे छियो जे ई सब कोन जोर सिखले है जैसे के 10 रोज कम ने छै? आ अपना आर के केना जोड़े छियै कि पूरे बुड़ जाइ छै? 12 बरस पुरिये जाइ छै। आ एकरा आर के 10 रोज कम ने छै। ई पढ़ली सब। ए हे दुल्ही। मरर बाबा। दुल्हीन। हाँ। सही से बतबू, अहाँके स्वामी के कते दिन भेल? जयती नशा आहा। स्वामी 12 बरस कनली गेलै। अच्छा। दिन जोर जोर सप्ताह मनलियै, सप्ताह जोर जोर महीना मनलियै, महीना जोर जोर साल मनलियै। आइ साल बीते में 10 रोज कमी है मरर बाबा। ए हो, ए की बोला त? ई जे छै ने, सही बात नहीं कहता। ए हो, बड़ा संस्कारी दुल्हीन छै। आ देखा केना जोर सही छै कर दिन चीज जोर जोर के सप्ताह बनल के, सप्ताह जोर जोर महीना, महीना जोर जोर के, बाप रे बाप। साल बनल के। साल ले। हे दुल्हीन। हाँ मरर बाबा। सुनियो ने, यहे के जोर ठीक छै। चलू कोनो बात ना, 10 रोज कमी है। हाँ हाँ। एतेक भरल सभा में हे माँ बहिन यही के साथ दे। ये ने सब बाबू भैया सब छै तऽ हमरा दिस छै। वएह सबसे जाके पूछियो कि 12 बरस में 10 रोज, 2 रोज कि 5 रोज के कोनो पानि होइ छै? आँय, जते नदी बहते आ एक लोटा पानि हरा देते बाबू, कहक हो नदी लोटे के पानि से बहै छै? आँय। मरर बाबा। हाँ। से कोन बात छियै, जोर जबरदस्ती अहाँ सब कए रहल छी मरर हाँ बाबा? ई ना भेल। अबरी सही जगह पायल जा छै। अच्छा ये कहियो दुल्हीन, यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेल।